भरत पिया रामचंद्र की जय। सुमरन दीप जलाई के, धरहु हृदय म ध्यान, शरण पड़े के लाज रखे। हे मेरे श्री राम हरि। मानसमय हो जीवन मेरा, रहूं सदा मानस के बुद्ध, पाऊं मैं सर्वत्र सदा श्री रामचरित मानस से मोह। जिन पावन चरणों से निकली मंदाकिनी भगीरथी नाम, बिन पावन चरणों में मेरा कोटि कोटि विनम्र प्रणाम। बिन पावन चरणों में मेरा कोटि कोटि विनम्र प्रणाम। सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। हाँ। भरे द्वार, हे गणराजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। सुन लो हमरी पुकार। ओ हो हो हो, ला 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 ला। सुन लो हमरी पुकार, हे गणराजा, राजा, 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 राजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। माँ गौरा के आँखों के तारे, सबके बिगड़े काज सवारे, सबके बिगड़े काज सवारे, सबके बिगड़े काज सवारे। माँ गौरा के आँखों के तारे, सबके बिगड़े काज सवारे, सबके बिगड़े काज सवारे, सबके बिगड़े काज सवारे। सदियों से तेरी चली हुकूमत, ओ हो हो हो, ला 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 ला। सदियों से तेरी चली हुकूमत, गिरी नहीं सरकार। राजा, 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 राजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। करते तुम मूषा पे सवारी, तुम्हारी लीला सबसे प्यारी, तुम्हारी लीला सबसे प्यारी, तुम्हारी लीला सबसे प्यारी। करते तुम मूषा पे सवारी, तुम्हारी लीला सबसे प्यारी, तुम्हारी लीला सबसे प्यारी, तुम्हारी लीला सबसे प्यारी। देने वाले तुम हो दाता, ओ हो हो हो, ला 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 ला। देने वाले तुम हो दाता, नैया लगा दो पार। राजा, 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 राजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। सुन लो हमरी पुकार। ओ हो हो हो, ला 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 ला। सुन लो हमरी पुकार, हे गणराजा। राजा, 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 राजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। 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 आए तुम्हरे द्वार, बोलिए राजा रामचंद्र की जय। श्री राम, श्री राम, श्री राम। जय जय श्री राम। संत मिलन को जाइए, तजि माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे बढ़े, कोटिन यज्ञ समान। राम कथा मंदाकिनी, चित्रकूट चित चार। तुलसी सुभग सनेह बन, सिया रघुवीर बिहार। जय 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 हनुमान गोसाई। कृपा करहु गुरु देव कीनाई। आपके पावन धराधाम आमाचानी के पावन माटी में बहुत सुंदर ढंग से धर्म, कर्म और पुण्य के काम होए बर श्रीमद् रामचरित मानस के कथा। भगवान जगत पिता जगदाधार कण कण में व्याप्त राघवेंद्र सरकार के पावन कथा सागर में स्नान करइया, गोता लगइया, आदरणीय संत समाज, भक्त समाज में उपस्थित करुणा, ममता, वात्सल्य से परिपूर्ण समस्त माता बहन, गांव के बड़े बुजुर्ग, सियान, वरिष्ठ जन, विशिष्ट जन, सम्मानी जन, नौजवान साथी, नान्हे नान्हे बाल गोपाल, मानस के मंच ला गति प्रदान करइया परम सम्माननीय उद्घोषक महोदय, ज्ञान के गंगा के अवतरित करइया आयोजक परिवार के जम्मो सदस्य जन, भंडार गृह म सेवा देवइया समस्त भंडारी, समस्त सेवादार, गांव के सरपंच, पंच, पटेल, सियान, हमर बानी ल जन जन तक पहुंचाने वाला ध्वनि विस्तार यंत्र, हिरवानी मंगरलोड, एक सुप्रसिद्ध नामचीन ध्वनि विस्तार यंत्र वाले भाई साहब, और साथ ही साथ यूट्यूब चैनल मोर धरोहर, वर्तमान में सबसे ज्यादा बढ़ते क्रम में, सबसे ज्यादा मंच में जेकर कैमरा पाए जाथे वो चैनल, जे जन जन तक राम के कथा ला प्रसारित करत हे, ऐसे चैनल वाले भाई साहब और जो चैनल के माध्यम से भगवान के कथा श्रवण करत हे, वो समस्त संत सुजान ला श्री नूतन मानस परिवार, ग्राम टोकरो, विकास खंड अभनपुर, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के ओर से कोटि से साधुवाद, नमन, प्रणाम स्वीकार करो आप सब। मानव के जीवन में भगवत कथा की प्राप्ति होना जीवन के धन्यता, जीवन के सौभाग्यता, जीवन के परिपूर्णता ला धारण करना हे। जेन ला भगवान के कथा श्रवण करे बर मिलथे, ये समझ ले कि ओकर जीवन में तीन कृपा हे। सबले पहली कृपा कर्म के। और तुलसी बाबा रामायण में लिखिस कि कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि तास फल चाखा। ये संसार कर्म प्रधान हे। दुनिया में तीन प्राणी हे, एक ला किहिन जलचर, एक ला किहिन थलचर, एक ला किहिन नभचर। चार खानी हे, एक अंडज हे, एक पिंडज हे, एक स्वेदज हे, एक उद्भिजज हे। 84 लाख योनि हे। 84 लाख योनि में एक मानव ला छोड़ के बाकी जतेक हे, गाय बछरू हे, बइला भैंसा हे, कुकुर बिलई हे, गदहा घोड़ा हे, हे नहीं भाई, एरू बिछरू सांप डेढ़ू जो भी हे, हाथी से लेके चांटी तक, सबके सब कर्म ल भोगाथे। मात्र एक मानव हे, ये संसार में कर्म करत हे। तो सत्कर्म के कृपा हे कि भगवान के कथा श्रवण करे बर मिले। दूसरा कृपा पितर के कृपा। घर के बड़े बुजुर्ग सियान के दे ज्ञान हे, घर के बड़े बुजुर्ग मन के दे संस्कार हे। यानी भाई पितृलोक से पितर के कृपा होथे। जाव बेटी बेटा हो, जे गांव आमाचानी में मैं जनम धरे रहेंव, ते गांव में जनम लेके रे बड़ जोरदार भगवान के कथा का आयोजन करे हो। जा, मोर डहर ले आशीर्वाद हे, ये तुंहर रचना हे, आयोजन हे, सफल होय, साकार होय, पितृ देवता के आशीर्वाद होथे, तब कहीं जाके भगवान के कथा श्रवण करे ले मिलथे। तीसरा कृपा के, परमात्मा के कृपा। जेला किहिन कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरखा के भाग। तीन कृपा में आप सुने बर बइठे हो, तीन कृपा में मैं आप ला भगवान के कथा गुण अनुवाद करके सुनाए बर जात। किहिन कि राम के कथा श्रवण करे के जो पुण्य हे, गंगा नहाए के पुण्य के समान हे। राम कथा सुने से गंगा स्नान करे के पुण्य मिलथे। राम कथा श्रवण करे से सकल तीरथ दर्शन के पुण्य मिलथे। राम कथा श्रवण करे से संसार के समस्त ग्रंथ हे, तेला श्रवण करे के पुण्य मिलथे। छहो शास्त्र सब ग्रंथन को रस, राम कथा मंदाकिनी। राम कथा होथे चलता फिरता तीर्थ प्रयाग हे। ओ रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्य कांड के कथा। अरण्य मने जंगल, अउ जंगल में जब भगवान ह जाथे, तो जंगल ल मंगलमय कर देथे। जंगल में बड़े-बड़े राक्षस रथे, हिंसक पशु रथे, सब ला मार देथे भगवान। मार के जंगल ला मंगलमय करथे। अउ जंगल में भगवान एके झन नी जाय, आप सब जाना। जंगल में भगवान राम जाथे तो राम के संग में सीता अउ लखन जाथे। राम मने ज्ञान हे, लखन मने वैराग्य अउ सीता मने भक्ति। तो वइसने ये तन रूपी जंगल, ये तन रूपी जंगल में भगवान जब राम आ जाही लखन अउ जानकी के संग में, तो शरीर रूपी जंगल से काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर रूपी विषय विकार रूपी जो निशाचर हे, हिंसक पशु हे, ओला मार के भगवान ह ज्ञान, भक्ति, वैराग्य से परिपूर्ण करके ये शरीर रूपी जंगल ल घलो मंगलमय कर देथे। अइसन कांड जेला शारीरिक दृष्टिकोण से बांटे गिन, तेला पेट के कांड हरे के, पेट के कांड। अउ दुनिया में जतेक बीमारी हे, सब पेट से। आज के परिवेश में हर आदमी बीमार हे, तन से बीमार हे, तन से बीमार नहीं हे, मन से बीमार हे। हव भाई, हे नहीं भाई? वही ला काम, क्रोध, लोभ के बीमारी हे। जे अंदरूनी हे भाई, मन के हे, दिखे नहीं। कोई ला सर्दी, खांसी, बुखार, फोड़ा, फुंसी, दांत, खुजली, दुनिया भर के बीमारी। तो संसार में हर कोई बीमार हे। आज एकर कहिन कि जेकर पेट साफ हे, तो दुनिया में कोई बीमारी नहीं होय के। ए वो अरण्य कांड दोहा नंबर 43, काम क्रोध लोभादि मद प्रबल मोह के धारी, तीन मह अति दारुण दुखद माया रूपी नारी। काम हे, क्रोध हे, लोभ हे, मद हे, ये मन ह सब मोह मने अज्ञान के प्रबल सेना हे। ये अज्ञान ल बढ़ाए में काम करथे। अउ जेमे माया रूपी नारी हे ते अउ ज्यादा एकदम दुख देने वाला हे। अइसन ये दोहा के सरलार्थ तुलसी बाबा लिख दे हे। आवन चिंतन अउ मनन करथन, ये कथा हमर जीवन में हमला का संदेश देथे, जाने के प्रयास करबो। कवि न होउँ नाहि चातुर कहाउँ, अउ मति अनुरूप राम गुण गाउँ। तो आवन, दोहा नंबर 43 में चर्चा करे के पहिली भगवान के एक छोट कुन भजन करन, फिर कथा प्रसंग में यात्रा करबो। बोलो सियापति रामचंद्र की जय। मोर डहन सुनव। हाँ, हल्लच करइया मन ला कहत हमें। अपनों से बात करने के लिए फोन की जरूरत पड़ती है। अउ अपन ए तेकरे सन गोठियाबे दाई, दूसर सन थोड़ी ना गोठियाबे, वो तुरंत काट देथे, रॉन्ग नंबर, अइसे कि। हाँ, अपनों से बात करने के लिए फोन की जरूरत पड़ती है और उस राम जी से बात करने के लिए मौन की जरूरत पड़ती है, मौन की जरूरत पड़ती है, मौन की जरूरत पड़ती है। अपनों से बात करने के लिए बिल देना पड़ता है। पंखा के हावा लेवत हस दाई, तेकर बिजली बिल पटाय लागथे। हाँ, फोकट में नी चलत हे, जाने नहीं। हाँ, लट्टू जलाबे त बिजली के बिल, अउ मोबाइल चलाबे त बैलेंस वाला बिल। हाँ, कई हजार के खरीद ले खोखा हे, जब तक ले बैलेंस नी डलवाबे तब तक ले। हे त नहीं? हाँ, अपनों से बात करने के लिए बिल देना पड़ता है और राम जी से बात करने के लिए दिल देना पड़ता है, दिल देना पड़ता है, दिल देना पड़ता है। देने वाला जब भी देता, देता छप्पड़ फाड़ के, यहू कमाल है, लेता है तो पूरा खरहार बहार के। हाँ, देथे, भगवान के कृपा बरसथे, झोपड़ी वाले बिल्डिंग बना डरथे, लेकिन भगवान जानथे गलत आदमी हे कहिके महल से झोपड़ी में उतार देथे। तो दाता के दरबार हे, पावन राम कथा होथे। बहुत ध्यान से कथा श्रवण करन, आवन भजन के साथ राम कथा में यात्रा करबो। बोलो सियापति रामचंद्र भगवान की जय। भरत पिया रामचंद्र की जय। राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, हरि नाम तैं हा गा ले रे दीवाना। तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना। हे राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, हरि नाम तैं हा गा ले रे दीवाना, तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, जिनगी के नइ हे रे ठिकाना। राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, हरि नाम तैं हा गा ले रे दीवाना, तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, जिनगी के नइ हे रे ठिकाना। तोला जाना हवय परदेस, ले जा मोरो संदेश। तोला जाना हवय परदेस, ले जा मोरो संदेश। हरि नाम तैं हा गा ले रे दीवाना, प्रभु नाम तैं हा गा ले रे दीवाना, तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना। आही बुलावा यमराज हा ले जाही, आही बुलावा यमराज हा ले जाही। सब संगवारी देखत रह जाही, सब संगवारी देखत रह जाही। आही बुलावा यमराज हा ले जाही, सब संगवारी देखत रह जाही। चार दिन के जिंदगानी झंझराना, चार दिन के जिंदगानी झंझराना। गोठ बात सुरता तो आही, इहाँ गोठ बात सुरता तो आही। थोरे दिन बितही ता तोला भूल जाही, थोरे दिन बितही ता तोला भूल जाही। अइसन करम झन कर बड़ पछताना, अइसन करम झन कर बड़ पछताना। ओ तन मा राम ला बसाना, ओ तन मा राम ला बसाना। राम नाम तैं हा गा रे दीवाना, हरि नाम तैं हा गा रे दीवाना। ओ जिंदगी के नइ हे रे ठिकाना, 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 जिंदगी के नइ हे रे ठिकाना। बोलिए राजा रामचंद्र की जय। कथा प्रसंग ओ जगह के कथा प्रसंग हे, जेमे भगवान राम हे, तौन नारद ला कथे कि काम, क्रोध, लोभादि मद प्रबल मोह के धारी, तीन मह अति दारुण दुखद माया रूपी नारी। अब नारद ला काबर बोलाथे, अउ कदे करा बोलाथे? तो देखो, भगवान राम हे ते नर लीला करत हे, नर लीला में विशेष पांच लीला, अउ पांच लीला हे शिशु लीला, विवाह के लीला, वन लीला, रण लीला, राज लीला। तेम भगवान वन लीला करत, माता सीता ल खोजत, जंगल जंगल फिरत, सबरी के कुटिया में गिन तो सबरी ला नवधा भक्ति बताए के बाद में सबरी ला पूछिन राम सीता के बारे में, पंपा सरोवर कोती जाए के रास्ता बताइस तो पंपा सरोवर कोती जात रथे। तो बढ़िया बीच में नदी में स्नान करथे, स्नान करे के बाद एक ठन पेड़ के छइहां म बढ़िया बइठे। नारद रहे हरि गुण गात, बीना बजात जात रहे। भगवान ला देखिन कि एक निक माता सीता के सोच में, बिरहा में डूबे हे। त नारद ला लगिस भगवान ला देखे के बाद कि हे भगवान, मोरे श्राप के सेती आज भगवान ला इतना पीड़ा होवत हे, मोरे श्राप के कारण से आज भगवान ला इतना दुख होवत हे। नारद ह अइसन मन में विचार करथे, अउ मन में विचार करे के बाद में नारद रहे तेकर मन नी माढ़िन। भगवान ला देखथे कि बड़ सुखपूर्वक, तो भाई के संग में ओ जगह बइठे हे, अउ जे जगह भगवान सुखपूर्वक बइठे हे, बढ़िया, तो ओ जगह जाके मिलना चाहिए कि ना। नारद ह भगवान करा जाके मिलथे दाई हो, अउ नारद ह भगवान करा जाके प्रणाम करे लग जथे। हाँ, भगवान नारद ला प्रणाम करथे, अउ नारद हे ते भगवान ला प्रणाम। देखो बड़ विचित्र। नारद ह जान डरिस कि ये जगत में जगदीश्वर ह नर लीला करत हे, मोरे श्राप के कारण से भगवान ह यहाँ अइसन मने रूप ला, बेस ला बना के रखे हे, त मोर सेती ये कहिके भगवान ला वो प्रणाम। भगवान रहे ते देखथे कि मने आगू में खड़े हे ऋषि नहीं, अउ देव ऋषि हे, वो देव ऋषि ल प्रणाम करत हे। अउ देव ऋषि ल प्रणाम करत ना, नारद हे ते बढ़िया अवसर जान के, समय जान के अउ भगवान के रूप ल जान के प्रश्न करे लगथे। एक ठन बात पूछों भगवान कथे, का बात हे कि? बोल ना भाई, का बात हे लगे? भगवान एक बात मोला बतातेव कि मैं हा जब मने आपके माया ही मोला प्रेरित करिन अउ आपके माया के कारण से अइसन होइस भाई, लेकिन एक बात मोला बताते भगवान कथे, काला? बोल ना भाई, बोल कथे। ये बताते भगवान, तब मैं विवाह मैं चाहूँ किन्हा, प्रभु कहि कारण करै न दीन्हा। भगवान मैं हा वो विश्व मोहिनी सन बिहाव करहूँ कहत रहेंव, त मोला काबर बिहाव करन नी दे हस भगवान किहिस। नारद मोह के कथा जानत हो नहीं भाई? नारद के बिहाव ह विश्व मोहिनी सन नी होइस। हव, स्वयंवर रखे रहिस। अउ दुनिया में बड़ विचित्र स्वयंवर, देखो, तीन स्वयंवर हे, अउ तीनों स्वयंवर अपन आप में बड़ विचित्रता। एक स्वयंवर में नारद गे रिहिस, तिहां सिर्फ और सिर्फ रूप से मतलब रिहिस। जेकर जतना ज्यादा सुंदर रतिस, ओकरे गला में माला डाले जातिस, वो रूप वाले। अब भगवान राम ह जे स्वयंवर में गे रिहिन, जेला धनुष यज्ञ कथे, वहां जेकर भुजा में ज्यादा ताकत रतिन, है नी, शौर्य रतिस, पराक्रम रतिस, उही धनुष के खंडन करतिस। मने वो बल वाले स्वयंवर रिहिन। अब एक ठा स्वयंवर में अर्जुन गे रिहिन। ऊपर डहन मछरी घूमत हे, नीचे डहन कटोरा के पानी में छइहां दिखत हे, अउ नीचे डहन ला देख के ऊपर डहन निशाना लगाना, ये दिमाग वाले स्वयंवर। एक स्वयंवर में दिमाग, एक स्वयंवर में बल, अउ एक स्वयंवर में रूप वाले। त नारद के स्वयंवर ह रूप वाले रिहिस। हमें काबर मोर बिहाव नइ होवन देस कि। रामायण में अइसे चार बिहाव हे, तेमे दू पूरा होइस, दू अधूरा होइस। भगवान शिव और माता पार्वती के बिहाव पूरा हे, विश्वास के साथ श्रद्धा के मेल। राम सीता के बिहाव, ज्ञान के साथ में भक्ति के मिलन ह पूरा हे। सूर्पनखा के बिहाव के प्रस्ताव ला संत मन किहिन, मने बिहाव प्रस्ताव रखिन, वो अधूरा हे, अउ नारद के बिहाव अधूरा हे। अब नारद पूछत हे, तव विवाह मैं चाहहूँ कीन्हा, प्रभु केहि कारण करे न दीन्हा। मैं बिहाव करहूँ कहत रहे, त मोर बिहाव काबर करन नइ दे भगवान, तेला बताते कि। तब भगवान बड़ जोरदार बताइस। हव, विवाह करे के बाद जिंदगी का होथे तेला। सबले पहिली बिहाव तेला समझ लो। विवाह हे त नहीं? अब विवाह करबे तहान घर में का आथे? बहू आथे। बेटा के बिहाव करबे त बहू आथे नहीं? अब बहू आथे, बढ़िया रोज ताते भात, ताते पानी, क्या कहना। जेकर घर बहू अइसने बना के दे दे, गरम गरम भात, गरम गरम साग। हव, त सास ससुर रथे ते मन भगवान के प्रार्थना करथे, हे भगवान, जब ले हमर घर बहू आहे, का कहना भगवान, संझा, बिहनिया, मंझनिया, घर में गरम खाथन भगवान, हमर बहू क्या कहना। वाह, जोरदार बहू दे हस भगवान, वाह, कथे त नहीं कहे। अब कोनो कोनो घर बहू आथे, अब बहू आथे तहन बिचारी सोचे आने रथे, हो आने जथे। जे दिन ले बहू आहे, ते दिन ले कोई ठिकाना नहीं। बहू ल अपने चाहा बना देवाथे, बहू नहाए बर अपने पानी भराथे, बहू ल अपने रांध पसा के देवाथे। तब वो मन भगवान ल कथे, हे भगवान, जब ले ये बहू आहे तब ले भगवान, रात दिन घर में हलाकान होत भगवान, ये बहू के नाव लेके का कनी होत भगवान, हमन ल कइसनहा वाले बहू दे हस भगवान, ये बहू के नाव लेके हमर मन के जिनगी आ। विवाह शब्द समाज ला संदेश देथे दाई हो, जे घर के बहू बनना तो ऐसे बहू बनो कि आपके आदत आचरण से, आपके व्यवहार शैली से आपके सास ससुर कहे कि हमारे बहू वाह, वाह वाले बनना, आह वाले झन बनना। हे त नहीं? हाँ, त नारद ल कथे, देख, बिहाव करबे बड़ विचित्र हो जाथे। हे त नहीं हे? बड़ विचित्र हो जाथे नारद, बिहाव करबे। सुन, तोला काबर बिहाव करन नइ देहंव तेला। सुन मुनि तोहि कहूँ सहरोसा, अब भजहि जे मोहि तजि सकल भरोसा। हे नारद, जे संसार में सब ला छोड़ के मात्र मोरे आसरा में जिंदगी जीथे, जेला संसार में काकरो भरोसा नइ रहे, मात्र मोरे भरोसा रथे, करऊं सदा तिनके रखवारी। मैं उंकर मन के सदा रात दिन रखवारी करथंव। भगवान राम स्वयं कहाथे, भगवान कहाथे कि जे भगवान के भरोसा में जिंदगी जीथे, भगवान ओकर रखवारी सदा करथे। चिरई ल देखे, चिरई ल डारा में अइसे बइठे रही वो डारा में, अउ रात भर बइठ जही डारा में, अउ पूरा नींद भर सूत घलो जही, लेकिन का मजाल कि वो चिरई डारा ल गिरे। काबर जानथो? वो चिरई ला भगवान के ऊपर भरोसा रथे कि ये जगह रहाबो ते भगवान सही जगह में मोला राखे। अइतने हे, भगवान के ऊपर जेला भरोसा रथे ना, भगवान ओकर रखवारी में सदैव रथे। नारद ल कथे, देख नारद, जिमि बालक राखइ महतारी, अउ गह शिशु बच्छ अनल अहि धाई, तहाँ राखइ जननी अरगाई। नानकुन लइका हा, नानकुन लइका हा काकर भरोसा म रथे वो हा? हाँ, लइका खेलइया, वो बने खेलाथे, ते मत खेल लइका जान बन। ठीक हे, सब लइका मन आथे, लइका मन अपन काम ला बनेच करथे दाई हो, सियाने मन नइ करे। हे त नहीं? जे काम ला करना रहिस, ले दू झन लइका ही हम चघत रहिस, तो लेगइया नइ मिलत रहिस। आई ते पूरा वायर मन करेंट वाले। हाँ, तो लइका ल उही कर खेलाव, अउ लइका कलेचुप खेलत त कलेचुप कथा सुनो। देखो, लइका काकर भरोसा म रथे? महतारी। एकदम कथा में भगवान राम बतावत, नानकुन लइका ह महतारी के भरोसा में रथे। लइका ल ते कतको उझाल देथे, लइका डर्राय नहीं, रोय नहीं, काबर जानथो? जे मन उझाल के फेंके हे, ओकर ऊपर विश्वास हे, वो महतारी मोला पकड़ ली। लइका खेलत रही, आगी कोती भी जाथे ना, लइका जानत रथे, मोर रक्षा करइया मोर महतारी। लइका कुआं बउली कोती जाही ना, लइका जानथे, मोर तो संरक्षण करइया मोर माता। तब भगवान कथे कि सुनु मुनि संतन, हे मुनि, हे संत, हे सुन, जइसे नानकुन लइका ह महतारी के भरोसा में रथे, अउ महतारी घलो लइका के कुछ बिगड़न नइ देवय। का मजाल कि लइका आगी डहन जाही त दाई देखत रहि जाही का? सारी काम छोड़ दिही दाई, दौड़त दौड़त जाही, लइका ल बचा लिही वो। आगी ए रे मोर लाल, जर जबे, मत जा। कुछु बूता करत रही वो, छोड़ दिही, दौड़त चल दिही, बेटा नाली हे रे, कुआं बउली हे, जाए के नो हरे। त नानकुन लइका के रक्षा जइसे महतारी करथे, काबर नानकुन लइका पूरा महतारी के ऊपर में भरोसा रखे रथे, वइसने जे भक्त मन ह भगवान के ऊपर में पूरा भरोसा रखथे, त भगवान ह घलो ओकर रखवारी दिन अउ रात करथे। भरोसा राम के होना चाहिए, फिर भरोसा भगवान के होना चाहिए, है कि नहीं? मोला भरोसा तोर भगती के हावय ना, तोला भरोसा मोर भारी, है कि नहीं? तोला भगवान के भरोसा होना चाहिए, त भगवान ल घलो तोर ऊपर रही। हाँ, नारद जे मोर भरोसा म जिंदगी जीथे, मैं ओकर सेवा म रथों, पल पल, सुबह शाम, आठों याम, दिन रात, एक सेकंड ओकर से दूर नइ रहूं मैं, एक सेकंड। अउ ते तो मोर वइसने भक्त हस। हाँ? दाई ह जइसे नानकुन लइका के सेवा करथे, महूं वइसने सेवा करथंव। हाँ, लेकिन एक बात अउ हे नारद के, उहीच लइका ए अउ उहीच महतारी ए, लेकिन लइका जब बड़े बाढ़ जथे ना, लइका जब बड़े बाढ़ जथे, पौढ़ भये तेहि सुत पर माता, अउ प्रीति करइ नहीं पाछिल बाता। अब लइका बड़े बाढ़ गे, अउ लइका जब बड़े बाढ़ गे, जवान हो गे, अब बता, दाई ह ओ लइका के ओतकी देख रेख करही का? अब वो लइका ला दाई के ऊपर में ओतकी अकन विश्वास रही का? नइ रहय। पहिली वो लइका दाई के ऊपर में पूरा विश्वास करे, मोला भूख लागही, मोर माँ खाना दिही। हाँ, मोला नींद लागही, मोर माँ मोला पलंग में सुला दिही। हाँ, मैं गलत रस्ता में जाहूँ, मोर माँ पकड़ के मोला ले आही। मोर कपड़ा गंदा होही, माँ बदल दिही। लेकिन अब बड़े हो गए, मेरे को भूख लगेगा, मैं खुद खाऊंगा। मेरे को जिधर जाने का मन करेगा, मैं खुद जाऊंगा। मने अब महतारी के आवश्यकता महसूस नइ करे, अपन आप में रथे ओहा। तब भगवान कथे कि जइसे लइका बड़े बाढ़ जथे ना, अउ लइका बड़े बाढ़े के बाद में माता के ऊपर में ओतना भरोसा न करके अपन आप के बल के ताकत में भरोसा करथे। अउ महतारी घलो जब वो लइका अपन आप के बल में भरोसा करथे, त महतारी घलो ओकर डहन थोड़ा कम ध्यान देथे। मोरे पौढ़ तनय सम ज्ञानी, अउ बालक सुत सम दास अमानी। अइसने मोर भक्त होथे, एक ल ज्ञानी भक्त कथे, एक ल अभक्ति के मार्ग में चलने वाले भक्त कथे। त मैं ज्ञानी भक्त मन के साथ में कइसन साथ में रथों, जे मोरे भरोसा में रथे, ओकर साथ कइसन रथों। नारद ला बढ़िया भगवान बतावत हे। आगे कथा में चलो, भजन के साथ यात्रा करे। बोलो सियापति रामचंद्र की। भरत पिया रामचंद्र की जय। काया माया हे लबारी, तैं मा लपटाए रे। माया मोह मा भुला के भजन नइ तो गाए रे। जिंदगी के डोंगा लगाबे कइसे पार, गहरी हे संगी भव सागर के धार। माटी के चोला, माटी के काया तोर, छूट जाही छिन मा सुवास के डोर। सत्संग कर ले संगवारी, सत्संग कर ले संगवारी, राम नाम गा ले रे। माया मोह मा भुला के हरि के नाम गा ले रे। माया मोह मा भुला के हरि के नाम गा ले रे। भजन बिना तो सत्संग कर ले होही मन माया जो। आशा चिता मा जनाए धन को, घर मा अंधारी छाए हवय घन घोर। बिरथा ए तन हे भजन बिना तो, सत्संग कर ले होही मन माया जो। आशा चिता मा जनाए सन तो, घर मा अंधारी छाए हवय घन घोर। मरे तैं हर झूठ लबारी, मरे तैं हर झूठ लबारी, तोला मजा के लागे रे। मानस गंगा नहा ले, मन उजियारा ले रे। मानस गंगा नहा ले, मन उजियारा ले रे। काया माया हे लबारी, काया माया हे लबारी, तैं मा लपटाए रे। माया मोह मा भुला के भजन नइ तो गाए रे। माया मोह मा भुला के भजन नइ तो गाए रे। माया मोह मा भुला के भजन नइ तो गाए रे। माया मोह मा भुला के भजन नइ तो गाए रे। बोलिए राजा रामचंद्र। रामचंद्र की जय। हमी मन भजन गाथन, अउ हमीच मन जय बोलाथन। आखिरी में हमी मन जय अइसे कहि चिल्लाथन। अइसे लागथे, बरदी आइस तहन सब झन गरवा बछरू ल बांधे ल चल दिस का भगवान, पंडाल पूरा खाली हे का, अइसे। लेकिन हाँ, वो आधा गे हे, हे त नहीं? हाँ, त जे बोलाथे जय, वो सब भगवान के कथा में हे। जे नी बोलाय जय, ओमन मोबाइल कोच कहीं गे। मैं तुंहर ले दू हाथ ऊपर बइठे हों बहिनी हो, त सबो दिखत, कोन कइसे करत हे, त वो ऊपर वाले नी दिखत होही, हे त नहीं? कोनो बइठ ले हे, "आई मौसी, तुंहर चलई हो गया, के झन बनिहार जाथे या, तुमन के पइसा दिया?" उही ल गोठियावा। त ते रामायण वाले ठगत हो, कहत हो बे मौसी, रामायण वाले त ईमानदारी से रामायण पढ़त, ते अपने आप ल ठगत, हे त नहीं? इहाँ बइठ के वहाँ चैटिंग चैटिंग करत। हाँ, ए डहन के मैसेज ओ डहन जावत, ओ डहन ले मैसेज ए डहन आवत। आ जेकर डहन के डाटा चालू रहना चाहिए, ओकर डहन के डाटा त बंद हे, त कदे करा ल हाजिरी लगही। एती ओती डाटा ल बंद करो अउ मालिक से नाता जोड़ो, हे त नहीं? हाँ, देखो भाई, जब भी जय बोलाय के मौका मिलथे, जय बोलाना चाहिए, हे त नहीं? ले महाराज कथा कहाथे, एक नगर में एक लकड़हारा रहता था, रोज जंगल से लकड़ी काट के लाता था और अपना जीविकोपार्जन करता था। एक दिन लकड़हारा जंगल में लकड़ी लेने के लिए गया कि रास्ते में ऋषि मुनि का आश्रम दिखाई पड़ा। ऋषि मुनियों के पास में यज्ञ हवन करने के लिए लकड़ी नहीं था, तो लकड़हारे ने दिन भर की मेहनत से जो लकड़ी इकट्ठा किया था, ऋषि मुनियों के यज्ञ हवन के लिए दान कर दिया। लकड़हारे के द्वारा लकड़ी दान करने से ऋषि मुनियों का यज्ञ संपन्न हो गया और लकड़हारे के जीवन में ईश्वर की कृपा बरसी। लकड़हारे का जीवन धन धान्य से परिपूर्ण हो गया। यह लकड़हारे की कथा हमें यह बतलाती है, हम दो हाथ से दान करते हैं, ऊपर वाले 10 गुना करके 10 हाथ से लौटा देता है, है कि नहीं? इसलिए कहा भी जाता है कि मुख से लिया हुआ नाम और हाथों से दिया हुआ दान कभी व्यर्थ नहीं जाता है। इसलिए धर्म के कार्य में हमें दान पुण्य करते रहना चाहिए। यही लकड़हारे की कथा से हमें शिक्षा मिलती है और यहीं पर यह लकड़हारे की कथा समाप्त होती है। बोलो सत्यनारायण भगवान की। अभी कतेक सुंदर जय बोला हो दाई हो, अइसने जय बोलाय करो भाई। हे त नहीं हे भाई? हाँ, दुनिया में कोई कर रहा, घर में, दुआर में, खेत में, खार में, हाट बाजार, तरिया डबरी में। एकनाथ जी महाराज जोरदार बात बोले। आओ, जिही कर हस, उही कर ले जय बोल दे। समझ जा, वो कथा के, आरती के, यज्ञ के पुण्य तोला मिल जाय। जय बोलावत हे ते जय कहि देबे। तन भले नहीं रिहिस, मन ह त रिहिस। सबसे बड़े बात मन के। तन हे तिही कर मन ला। हे नहीं भाई? नारद ला कितना जोरदार बात बतावत। नारद पूछिस हे, मैं बिहाव करहूं केहेंव त काबर बिहाव करन नी दे हस? त बताइस हे, नानकुन लइका के जइसे महतारी रक्षा करथे, मैं ओइसने मोर ऊपर आश्रित जेमन रथे, ऊपर रक्षा करथे। अउ जब बेटा बाढ़ जथे, हाँ, त बेटा ला स्वयं के अपन बल के मने अनुमान रथे, त महतारी घलो पहिली नानकुन जइसे चिंता फिकर करे लइका के, वइसने नी करे। त भगवान उही ल किहिन, मोरे पौढ़ तनय सम ज्ञानी, जइसे पौढ़ मने बड़े लइका, अब बड़े लइका के समान कोन हरे किहिन? ज्ञानी भक्त मन। जे ज्ञानी हे ते मन, अब बालक सुत सम दास अमानी। छोटे लइका कोन हे? शिशु लइका कोन हे? त जे मात्र मोरे भरोसा म रथे, जेला काकरो भरोसा नइ रहय, वो छोटे लइका हे। अउ नानकुन वाले, अउ जे बड़ ज्ञानी हे भाई, अउ जेला अपन ज्ञान के गरब गुमान रथे, ओमन बाढ़े वाले लइका हे। अउ जे सिर्फ मोर बल में, मोर भरोसा, मोर भक्ति में रथे, त जनिय मोर बल निज बल ताही, अउ दुहु कह काम क्रोध रिपु आही। त मोर सेवक के सिर्फ मोर बल रथे, अउ ज्ञानी मन ला खुद अपन के बल रथे। लेकिन जो शत्रु हे, कोन से शत्रु? किहिस कि दुहू का काम क्रोध रिपु अहइ, काम रूपी अउ क्रोध रिपु शत्रु हे, दुनों झन ला सताथे। काम अउ क्रोध, नानकू लइका ल घलो मने काम सताही, क्रोध सताही, अउ ज्ञानी बढ़ गे हे तहूं ल सताही। त यह विचार पंडित मोहि भजही, अउ पायहूं ज्ञान भगति नहीं तजही। त जे मोर भरोसा म ओकर मैं रक्षा करथों, इही बात ला जान के पंडित मन ह, ज्ञानी मन ह, ध्यानी मन ह, ज्ञान ला पाए के बाद में भी मोर भजन करे बर, मोर कीर्तन करे बर नी छोड़े, मोर भक्ति करे बर नी छोड़े, त महूं ओकर मन के देख रेख करे बर नी छोड़े। नारद, काम, क्रोध, लोभादि मद प्रबल मोह के धारी। अब नारद ला काम, क्रोध, लोभ, मद, ये चार चीज ला मोह रूपी अज्ञान के प्रबल सेना ए किहिन, अउ चारों चीज हे, चारों विकार ह नारद के अंदर में आ गे रिहिस दाई। नारद ह बने सुंदर जगह जान के झरना बोहात रहे, चिरई चिरगुन चहकत रहे, शीतल मंद सुगंध पवन पुरवैया बोहात रहे, त तमूरा ल बजात, हरि गुण गात, समाधि लगा के बइठ गे। बइठिस नहीं। अब बइठिस त बड़ जोरदार भजन कीर्तन करिस। इंद्र डर्रा गे। अब इंद्र डर्राइस त कामदेव ल भेज दिस। कामदेव ह ओकर तपस्या ल भंग करना चाहत रिहिन, लेकिन भंग नइ कर सकिस। अइतने जाको राखे साइयां, मार सके ना कोई। अब आखिरी में कामदेव ह का किहिस, "मैं तोर ले हार गेंव मुनिराज," अइसे किहिस नहीं। त काबर आए रहे गा? त इंद्र भेजे रिहिस ना, इंद्रासन ल छीने बर, नंगाए बर तपस्या करत होही। त नारद ह ना कामदेव के ऊपर में क्रोध करिस कि मोर तपस्या ल काबर भंग करे ला हस। अउ ते अउ जब इंद्रासन ल पाए बर ते साधना करत हस कि त मोर सन साधु ल, बैरागी ल इंद्रासन के का लालच, का लोभ कि। त देख लोभ ला। अब काम ह तो ऑलरेडी हार मान गे होही। त नारद ह तीनों ला जीत डरे रिहिस हे, ए कारण से किहिस कि काम, क्रोध, लोभ अउ तीनों ल जीत डरे हे कि ओकर अंदर में अहंकार के बीजहा बोआ गे रिहिस। त शील निधि राजा विश्व मोहिनी वाले जो दवाई बना के ओकर बीमारी के निदान करिस हे, तो किहिन कि मने काम, क्रोध, लोभादि मद प्रबल मोह के धारी, अउ तीन मह अति दारुण दुखद माया रूपी नारी। तो ये मानव के जीवन में, जीव के जीवन में काम, क्रोध, लोभ, मद हे, ये अज्ञान रूपी मोह के प्रबल सेना ये मन ला बढ़ाए के काम करथे। उहू में सबसे ज्यादा दुख देथे तो माया रूपी स्त्री हे, ते दुख देथे। इही कारण से तोला बिहाव करन नी दे हों नारद, मैं तोर रक्षा करे हों, अइसे कहिके बढ़िया नारद हे तौन ला भगवान राम समझावत हे। अइसन जे कथा हम सब श्रवण करत रहेन, अउ समय संकेत करत हे, आवन एक छोट कुन भजन, फिर आप सबसे सादर विदाई लेबो। बोलो पवन सुत हनुमान की जय। भरत पिया राम चंद्र की जय। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हो जन्मों के सारे पाप मिट जाएंगे राम आएंगे। झूलेंगे तो पल न झुलाऊंगा, राम झूलेंगे तो पल न झुलाऊंगा, मीठे मीठे उन्हें भजन सुनाऊंगा, मीठे मीठे उन्हें भजन सुनाऊंगा। मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे राम आएंगे। मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे राम आएंगे। मैं तो रुचि मुच भोग लगाऊंगा, मैं तो रुचि मुच भोग लगाऊंगा, सुंदर बेर मैं राम को खिलाऊंगा, सुंदर बेर मैं राम को खिलाऊंगा। मैं तो रुचि मुच भोग लगाऊंगा, मैं तो रुचि मुच भोग लगाऊंगा, सुंदर बेर मैं राम को खिलाऊंगा, सुंदर बेर मैं राम को खिलाऊंगा। मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे राम आएंगे। मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। बोलिए राजा रामचंद्र की।